बाईकला तन्मय मुहूर्त मैमुतां तुका बँडावर बँडाच्या त्या रांत तुका लविंग शिकयता फोटलून धरून वेगेन मोठ्या मोग करताना जस कित्याक सगळो संसार हांव दाखयताना कित्याक बाये कातरिना कित्याक बाये कातरिना तुमच्या मुखार एक नाच एक सोलो आणि सली मोगार पडता आणि मोगार पडताना कशी तांची बोगणां ती उसारतात ह्या एका आपुरबायच्या पदांत तुमच्या मुखार आम्ही प्रस्तुत करता ह्या पदांत पात्र घेतात अनिता सिक्वेरा आणि दीपक अल्वारेस तुमच्या मुखार तांच्या ह्या नासांक Thank you.
ही झेली मोजी माझा मारून कॉलेजीत बशा केली 3 वर्षा